ॐ देवी महागौर्यै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थिताम्। अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजें। पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुख शान्ति दात्री धन धान्य प्रदायिनीं डमरुवाद्य प्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थिताम्। अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजें। पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुख शान्ति दात्री धन धान्य प्रदायिनीं डमरुवाद्य प्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थिताम्।
अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजें पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं मा हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजें पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं मा हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजें पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी
महागौरी प्रणमाम्यहम् सुख शांति दात्री धन धान्य प्रदायिनीं डमरू वाद्य प्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमंगल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजें पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुख शांति दात्री धन धान्य प्रदायिनीं डमरू वाद्य प्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमंगल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजें पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुख शांति दात्री धन धान्य प्रदायिनीं डमरू वाद्य प्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमंगल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु
स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजेम पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृडालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजेम पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृडालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहं ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं माहृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मा सर्ववदनो श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रे स्थितां
अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरुधरां महागौरी भजेम पाटम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकारः पातु शिरो मां ह्रीं बीजं मा हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो ग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मा नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मा सर्ववदनो। ॐ देवी महागौर्यै नमः।